जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो झन के यूट्यूब चैनल सीजी के कुमार म आप मन के स्वागत हे। तो आप जम्मो झन ला मोर डहान ले गणेश चतुर्थी के बहुत गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। तो आज के ब्लॉग म आप जम्मो झन बने रहो, काबर कि हमन गणेश लाए बर गे रहेन, बाकी मैं लेट हो गेंव संगवारी हो। गणेश के स्थापना तक बने रहू ब्लॉग म आप जम्मो झन आज के, काबर कि आज हरे गणेश स्थापना। तो आप जम्मो झन ला फिर से बोलत हंव, मोर डहान ले बहुत गाड़ा गाड़ा बधाई। अब उतारे के तैयारी चलत हे। आप जम्मो झन देख सकथो कि गणेश आवत हवे। तो गणेश के मूर्ति लाए के बाद, यानी कि हमर गजानन के मूर्ति लाए के बाद पानी डालत हवे। अब गणेश ला ऊपर रखे जाही। गणपति गणपति बप्पा मोरया, बप्पा मोरया। हट दे, हट दे, पीछे हट। आप जम्मो झन देख सकथो, गणेश आगे हे अउ महाराज पूजा करे बर आगे हे। अभी थोड़ा से मंच अभी बनना बाकी हे, अभी काम होवत हे। अउ आप जम्मो झन देखो कि हमर गणेश कैसे दिखत हे, तेला बताहू अउ कमेंट भी करहू, काबर कि आप मन के कमेंट के बहुत जरूरत हे मोला। कि जब तक आप मन कमेंट नहीं करहू, तब तक मोला पता नहीं चलही कि कैसे हे। तो बताहू आप मन गणपति कैसे लगत हे। अउ मंच अभी थोड़ा से बनाना कमी हे, अभी बना नहीं पाहन। महाराज आगे हवे अउ वो जो नौ ग्रह होथे, ओला बनावत हवे, काबर कि हमर जो पूजा हे, ओला बहुत अच्छा तरीका से करथे महाराज ह। गणपति बप्पा। अभी मौली धागा बंधावत हे, काबर कि पूजा में पहिली रक्षा सूत्र कहे जाथे। रक्षा सूत्र बंधाए बगैर पूजा ह नहीं होय, त रक्षा सूत्र बंधावत अभी। आवो, त मैं भी मौली धागा बंधात हों, जेला हमर रक्षा सूत्र कथन। ओम तेन बंधु विनायतेन त्वाम रक्षाबंधनम आचरणामि, तेन त्वाम रक्षाबंधनम आचरणामि। ओम गणेश सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम रक्षाबंधनम समर्पितम्। चलो, धन्यवाद महाराज। तो अभी रक्षा सूत्र बंधा गे हे, आप जम्मो झन ला दिखावत हों। आगे आप जम्मो झन बने रहो ब्लॉग म, काबर कि अभी हमर गणपति के पूजा होने वाला हे। गजाननं भूतगणादिसेवितं। गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुमासुखं शोकविनाशकारकं नमामि शरपादपंकजं। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। पूजयामि। ओम गणेशाभ्यो नमः। पुष्पं समर्पयामः। गंगा जमुना सिंधु कावेरी नर्मदा जल स्नायास्मिन्नं जलं समर्पयामः। विघ्नं कृत यावत् कर्म समाप्ति तावत् त्वं सुस्थिरो भव। दीपं दर्शयामि। बोल वरुद भगवान की जय। गजानन स्वामी की जय। लंबोदर महाराज की जय। अभी मौली धागा चघावत हवे, जेला वस्त्र कहिथे, यानी कि संस्कृत भाषा में महाराज बतावत ही कि ओला वस्त्र कहे जाथे। तो अभी वस्त्र चढ़ावत हवे। अब जनेऊ पहिनाने वाला हे गणेश भगवान ला। आचमनीयं जलं समर्पिताम्। गणेशाभ्यो नमः यज्ञोपवीतं समर्पिताम्। बोल गजानन स्वामी जन्मतर महाराज की। तो पहली गौरी गणेश के पूजा होथे, जे हमर गौ माता यानी कि गाय के गोबर से हे, तो ओला पहली जनेऊ चढ़ाइस। अब हमर जो मूर्ति स्थापना होही, ओला जनेऊ पहिनाए जाही। ओम यज्ञोपवीतं समर्पिताम्। गणेशाभ्यो नमः। आज पहली हमर गणराज जी के आरती हे, तो आप जम्मो झन बने रहो। स्थापना के पूजा होगे, अब आरती होने वाला हे, तो आप जम्मो झन आमंत्रण हो। जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। एकदंत दयावंत फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, सूर श्याम शरण आए सुफल कीजय सेवा। सूर श्याम शरण आए सुफल कीजय सेवा। सूर श्याम शरण आए सुफल की जय। माधवी पार्वती मैया की जय। हो शीतला माता की जय। नवग्रह भगवान की जय। श्री रामचंद्र भगवान की जय। माता सीता मैया की जय। श्री रामचंद्र भक्त हनुमंत लाल महाराज की जय। श्याम देवता की जय। ज्ञान देवता की जय। देव महाराज की जय। ब्रह्मदेव महाराज की जय। महाराज भगवान की जय। बाबो बहिनिया की जय। शीतला माता की जय। आप जम्मो झन ला गणेश के स्थापना कइसे लगिस हे, तेला जरूर बताहू अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू अउ इसने नवा नवा वीडियो देखे बर मोर चैनल सीजी कुमार व्लॉग ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। मिलथन नेक्स्ट वीडियो मा। जय जोहार।